ई नहीं कि मेरा रुसन के बुझात नु कतहु बकरी बांध दे तड़ीसन आए हटाइबो कि ना तू वहां से हाथ में घर के भिरी में तब 10 बार निहारई के पड़ता कि बकरी घुसल कि भैंस घुसल ये आदमी के तनिको बुझात नहीं कि बियाड़ा लसराई की का होखी हम एकदम एथी भइल रहत हटे का हो हो भौजी अरे बुझी केकरा के बोलत ताड़ो देखा तड़ो इना का खेतवा किनाइल हनु एही में सोचाइला कि बियाड़वा डाल दिए खेतवा रोपे खाती हाय हाय हां हई देखो दे मुनिया के बकरिया पड़ल बिया अब के डटनी है खेत त बड़ निमन लिया गुबला को के जगह बाहर रे लवई के जरी बा देखो ना देखो एमे देखो यही खाते जी बड़ी महंगा लिया है बॉबी जन तो पड़ता पड़ता हो देखो तो लगले स्टेशन बनिए जा तो जान जी अनु 30 लाख के काठा लिया हाथे है हाँ कैसे कैसे पैसा जुटा के नैहरे से और भैया अपने साथी संगतिये से मांग चुन के लिया हाटे ज्यादा तो पैसे मांगा तो दिए क्यों जाई हैं हाँ जमीनवा लिया तो ठीक न गल सब कोई ले ला सटे जननी सब कोई हम ले लेनी हो दाया दो से कमी नहीं खे बॉबी जन लू कम अब कमी रह गो राजा से मैं राजा के फेल कोइले बड़ू के हो जा जमीन ओसही बाटे के 12 देखी खिसी आई मत हो देखी जा बाटे ओसही 8 काठा हो जा 1 बीघा एकदम नेट 1 बीघा देखी बाटे बॉबी ई मत कम की भौजी हमरे से ना बतैली किन लेली ना ना हो। कहते रही पार्टी दे के देखी मान ले कि अब जब कोहे लागेला आदमी नु तो बिखर जाला बात ना बुझाइल हेने ओने तले पैसा छिटा जुटा जुटा के ले लेनी है बॉबी जन्नी जे खुशी के ना बात बोटू हे भैया के कमी नहीं पर ऐस करतो वो का चाहे तारा भगवान के देन बा बॉबी अपने में घमंड हम ना करी ना जन्नी का करे के बा घमंड निमन करतब कइले बानी त राम जी के दया से सब भइल बा होता का करबू हां कुछ भैया कोइलन माई बाबू बचा के रखबे कइ रहे हैं हाँ जा दीदी जन्नी अभी भाई के बियाह बाटे सोचत तनी झुमका बनवावे के भैया और पहले कुछ भी रहस पहले माई के बात मानत रहन रौरा लोग इनके लेकिन अभी रौरा के मान लन ऐसा बात कह के लेकिन अब सब सही हो गल बुची अब बहुत बढ़िया से हमरा के मानेलन जानेलन कुछ चीज के कमी नहीं है जननी भगवान के दया धर्म से ज्यादा निमन न बाटुए भगवान मत करो कुछ भी कमी रहो शिव चर्चा कहवाई मका एथी खुशी में ओकरा चले के एथी हनुमान जी लगे लड्डू चढ़ाए के कहले बनी कि जगह ये लिया जे चढ़ाई तैयार जे ना रौरा आईम निभा बुची अयन रेनू अयन सब के हुआई ठीक है कहताड़ू रौरो ले हम का हाँ वो हमारा इतना औकात बटुए एक कट्ठा ना ले हम तो कम से कम आधो कट्ठा ले ले हम नहीं भौजी हाथ में पैसा बटुए हमारा पास कहाँ से पैसा शादियों ब्याह कइल गुल बेटे हमारा ओइसन ने अब देखी अब कुछ रही त मदद कर देती अब अपन दू गो लड़की हो गई सन बियाह करे के अब जगह जमीन हमारे से लिया आई बताई तब बाल बच्चा के बियाह शादी करे में आदमी के दिन पार लाग जाई 100 रुपया भैया कमाए वाला कतना करी हम बताई उ त भगवान से कहे कि कंपनिया में निमन कामवा मिल गई त महीना में 1-2 लाख मिलेला त ना बुझाला जान जाए हो भैया के तारा अब 2 गो लड़की वैसन त का वैसन तारा खातिर हैं भैया के 2-3 महीना काफी बाटे के शादी करे खातिर हाँ जी बात तो बोले महंगाई है फैशन देखो त 1 लाख बिना बाटुए हैं आ का तो परिवार मिलिए जाला हैं हाँ हाँ 40-50 हजार रुपया खर्चो त बाबूजी जान तनी नु बिजुली बिल त हई त हौ सब चीज करे के पड़ेला जानते बानी ओघरी के जुग नहीं खेल लड़की कहती सन मम्मी जयमाल हई कर त हौ कर 9 गो नेम जानते बानी रौरा हाँ तो भैया के अब अपने लड़किन पे बुझाई कि हसन घरे शादी कर जाला हमारे के बेरी त रौरा लोग इनके बेरी चाहे हमारा के बेरी त जैसने करत रहे आदमी क लेत रहे हमारे के बेरी के बलाई तेल देलन भैया ना हो हैं ना बुझे से का कहते नहीं अभियो एगो लुगा से आदमी हाथ धोवेला एगो देइए देवेला लुगा जान जाई ठीक है कहत बाड़ू हैं चली आई नीचे हम चाय बनावत तनी रौरा खातिर ठीक नु पूछिए पढ़े गइल बैसन काम ना करवावे नी पढ़ावे नी पढ़ जेसन तो कोनियो के नौकरी करे लाग जे जननी घूम फिर ले आई नीचे बनावत तनी चाय पैसे पे सुता ताड़ी नु तो जना तई किंका जैसन कोई हल ही नहीं के पता वो माई बाबू के बच्चा रखल बेटा खातिर है आ बेटी कुछ ना रहे काहे हमार काहे ना शादी बियाह हो गइल जनो घर में 1 लाख 2 लाख लइका पैसा कमात रहे त हमारा खातिर एथी 30,000 35,000 रुपया कमा संगे कर भिखार बना के रखस आज कैसे
से 30 लाख के आई अब 20 लाख के जमीन लेता उतराइल बाड़ी हम आज उतरते न बाकी कुछ भी कहो इनकर न खुशी इतना दिन हम तो शुरू से ही एकर खुशी न देखल चाहत रहनी शुरू से जब से आयल न तब से हमारा भैया के अपना बस में कह लिहल कह के पहले भैया आवत रही सोना के कुछ न कुछ बना के दीहन अब की बार का देता कुछ न एगो साड़ी मतलब भिखार हनी एगो साड़ी हमारे पास नहीं खे भिखार के तरह एगो साड़ी देके हमारे बेच देता बच्चा और तो बाजार कहाँ बन भैया भैया के कान में वो ऐसा ऐसे भरम कि जितना खुशी उतराइल था बहन कहते नु हो भगवान भी मिठाई चढ़ाई हो भगवान भी मिठाई चढ़ाई कुछ ना कर पाइन कि ना भैया के फिर जाए तो उनके कान यो गाँव में भाई खैनियो बढ़िया नहीं थे। अरे 5 रुपया लो एक खिली दो लेकिन बढ़िया दो सारा कतनो महीना हो जाओ 1.5 लाख हो जाओ 2 लाख हो जाओ लेकिन जो खैनी खाए वाला बा खैनी छोड़ी ना ऑफिसों में खाए के थूके के पड़ला हमारे घरे अइला के बाद तो पुराना बात याद पड़ जाला। अरे बाप रे बाप का होत हो भैया पूछो ना हो सही आजकल तो बहन यादे नहीं के आवत ना अरे ना अब ना बैठत अब हमारे बीरी ना कुछ पूछत आ ना ऐसी करतब देखो तो कि चंचलता में रहत त का बैठी अपन को गांव घर के समाचार सब ठीक बनू ओ ये सब ठीक है बैठिए। अच्छा तो ये जो वहाँ के बानी ना गुल बनी दिल्ली अरे क्या दिल्ली जमा रे 12,000 के महीना कमालन ओइ में 8,000 खा लेलन 4,000 बचावेलन तो ओकरा में कुछ होखे वाला बा। हम तो कहत है कि परचून के दुकान खोल ले चुपचाप सबसे फायदा वाला चीज बा। पैसा नहीं खन भैया पैसा रहे तब ना अरे पैसा नहीं के तो 50 ले ले हम दे देता नहीं न तहार पहले जो बात नहीं है ना और पैसा रुपया पहले रह के असही दे देते रहला भाभी के कहला मैंने बड़ा क्या कहते हैं भाभी ये काला में हमको रही ना जानते हैं स्वतंत्र पंछी है ये तो छोड़े एगो बात हम का कहीं ये सोच के तो तहार पे हम आवत बटिए हाथ ना मर मर के कमाता रहो हाय ऐसे करते रहो का हम कहीं बात अरे तो वो ना ओधे पापा के छोड़ देबे का बात में बोल नहीं छोड़ पूछो ना अरे तो को डेरा तरीका के हुई देखो का बात है का कहते हैं बोल कौन है नो भविष्य ना करबो अरे ना तू हाथ ना मर मर के कमाता रहो भाभी बाड़ी दूसरा पे लुटावत ताड़ी तू सारा को की करे को तारा ने का पता बतिया भी लेना की करे बतिया ले अपने बॉयफ्रेंड से बॉयफ्रेंड से तू का जानत बाड़ो ई को ये बतिया होती है रे का तारा से बताई हम सब बात अरे पूरा खोल के बताओ बात का बता हमारा के देखो सुना चाहता हो तो सुन भाभी बाड़ी में हां जब से गावना करो तब से इजा आई बड़ी तब बतियावे हमेशा मिले जुले जाली हम जाना तनी कर रही नु हमारे से के अपने भैया से मत कम हम कनी ठीक हो जाए हम का करिए भौ जाई है नु तुम तो उनके काल में रहत हो तो ये सामना कहनी तरह से पूछो कनी सुना के हाथ ना बड़ा मुझे तो 2 लाख से ऊपर के अंगूठी हाथ ना भारी आई गुस्ती पड़ी रहला के बना के रख लेबे कहत है नु कि दे हम है वो करे के है प्यार कर जाते देव ना बुझी हम कने के ना भौजी तो भैया के कमी नहीं होने बाटे भैया तो कहते अरे भैया की कमी नहीं है तो काटे गाने बन उनका पैसा पे सब ऐश करने वो खाली नौकर के तरफ खटे ऐश तो हम न करिले ऐसे कहती है वो आई 30 लाख के खेत वाले ले बड़ न हां का हो गेलो करा में कहत है नु के चोरी को करे ना मैं करम बॉयफ्रेंड के अपना हाथा ना बिगड़ गेल ये बताओ साला हम मर कमाता नहीं एकरा खातिर केकरा खातिर देखा कमाता भैया मेहरारू के नु हाथ न छूट ना दे देखो तो उन कहे वो तो हम तार बहिन हम तार सब ए भैया कह बनाना अरे ना कहब रे हां तुम तार बहिन हम के तार चक्कर बात बता निमन नहीं खीर निमन ना हरी अब उहे देखो आज का है ना तोहरो खातिर हम बहिन बनी कबो 2 लाख 3 लाख रुपया भर के शादी के बाद इतना पैसा को बदले बड़ रात ना तो छोड़ा ना 20,000 रुपया 25,000 रुपया को बदले बड़ 12 तो 4,000 5,000 के वो साड़ी खरीदवा देबे ला ना तो कबो अंगूठी उंगूठी देबे को तो 5,000 6,000 10,000 ऐसे बेसी को तो ना देबे ला माने का रिश्ता बन भइल लेकिन तो हद पार करते नहीं आज ऊपर दिन पेड़ देले बा आज ओकरा के जूता चप्पल दोनों से मारूं तब जाके हमारी इच्छा पूर्ति हुई। बता भाई खानदान के नाव डुबावत है कोई सुनी तो का कही हमारी इज्जत जाई कि ना जाई पहिले मोटा ओथी बाटे चैन बाटे गाला में के सिकड़ी का पहिले मोटा काहे गिरे के मोटा ठीक है देबे के जोन रखले भाई चैन दे कहती है चैन अंगूठी कोनी है ना तो हमारे के बर्बाद कर दिए
एकरा के का के हम कौन कोई शैतान के रे सब पैसा का तुम के काउंटर में रहेला। खाए के पिए के पहने के ओढ़े के घूमे के फिरे के सब के छूट नहीं ते कर सजा देती है। कहाँ बिया रे छतवा पर बिया हो कोई मत भैया नाम मन धरी हो। अरे धोकर के नीचे छत पर मारा तो पूरा गोतिया पटीदार में हाला हो जाए जानते इसनु आ घर में मारा तो केहू ना जानी मारा जो बोला के ला हम न मारे तो हमला जब चंद तो झूठ मूठ नहीं होती। लाठी पर पजा के रखी आवे और न पता चली बड़ा उतर आई रहलसी हमर भौजाई कि मिठाई हे देवता भी चलाई मोह दे दे रहे कैसे उतरा कहते ये बुची रह भैया अपना पैसा कमा के 30 लाख के जमीन खरीद देला है लड़किन के शादी खातिर रखत हन हाथ न पैसा अब न पता चली उनकर खुश रखल ना सब निकाल देनी न तो हमरा को जन्मी चनिए दे। हाँ हो माई सब समाचार ठीक बा। ननद आइल बाड़ी जान जे माई तोहरे सिखावा लोग हम ननद के दुख ना देवेनी। हम काहे दुख देम? आज हम ननद के दुख देम कल हमरो दुगो जाई बैसन दुगो बेटी बैसन ओ कनियो के तो दुख होखी। यही से जतने में बा उतने में कह ध के अपन देत रही ना। आइल बाड़ी कह तड़ी जाए जाए कनी रही बुची जी नैहर तो नैहरे हो एक दिन तो सपना हो ही जाला नया पबानी जबले रही। हाँ सब ठीक रहा कनी जमीना किनारे बताई लोग से चर्चवा में। हाँ ठीक है बाटे। अरे कुछ के कमी नहीं खे कुछ के कमी होई तो हम जरूर बताई। हां 1.5 लाख रुपए महीने कमाते कमी क्या की कह दो ठीक बाटे रखो तनी बाद में करम ठीक नो बतिया ल बहुत बेटा ठीक बा ना ना हुआ के हनी। हाँ और अच्छा छवा ठीक बा और अच्छा छवा ही कह ई का कहतनी जी ठीक बा रख फोन करो रखी माने का कमी रहे हम सुघर कम भाई जवार में आए हमरा में घून लागल बा ई का ऐसे कोनो कोनो रोरो डायलॉग मारी ना। हां बुझाते कोई के हमनी के दुश्मनी बोलबा जो ऐसे बतियाते दुश्मनी तो वही दिन से भइल जो तू डोली में से उतर के हमारे घर में आइली। आय हाँ अभी रहे कि हमारा पता ना रहे कि हमारे घर में दुश्मन घुसा होता नहीं बुझल कि मेहरारू लेके होता ही अजी मेहरारू के रूप में शैतान लेके आई रही अजी का तना बढ़िया से कमानी धमानी सब कुछ बढ़िया से जगह जमीन खुशी परिवार बा सुखी परिवार बा अरे रे भी कैसे मन में होगल कैमरा के तरह कहता नहीं जो तोरा नामे जमीन ले ले बहनू हां काल चल के ट्रांसफर कर हमारा नामे ई काहे खातिर आज वाला अंगूठी बनवाइले बड़े सिकरी हां सब हमारे के दे दे पगला गुल बनी काजी रौरा जितना हम कहत नहीं उतना कर मत हमर पागलाइल देखले नहीं खिसा सही बताओ तला के करा खाती हम पैसा कमानी हाथ रे हम कहां कहत नहीं कि दूसरा खातिर कमल बन हमरे खातिर न सब करत नहीं तो फिर ओकरे ले काहे बतिया वेली से के करा ले जी वाइब्रेंट दे पर सना गुल बन है उमर बाजी ए दू लड़का के माई बनी आए होते ते जवान बेटी होगा तैसन कुफुत चिंता भइल बा कि घर बर कैसन मिली बाल बच्चा के अरे रही कौन नाटक का धंधा करत नहीं जी कि बॉयफ्रेंड तो बॉयफ्रेंड रखले बनी हम एक अपने बात से हमरा के टोक मत जौन दू लगिया के मातारी करे तै जन कुंवार नहीं किसन करत हम देखत नहीं की सब के बुद्धि ओइसने बटे सती सावित्री मत बन हमरा के तो जूता ले मुंह पे मारे लागो आ ही दादा कौन ले बतिया इस बताओ प्रेम से बताओ कहां बतियात जी ले ना देख ली मोबाइल तो रौरी भी रहेला इहो त नहीं के कि चोरी का मोबाइल रखले बनी अब पर्सनल मोबाइल बटे आजकल मेहरारू लड़की पर्सनल रखते हम तो उहो नहीं के जौन फोनवा रौरा पावेला जौन फोनवा हमरा पावेला माने जो दिन घरे में तो दिन हमरा ही बा आ जब 1.5 साल 1 साल खातिर बाहर जतै तो अब हम का करी हो भगवान तुम का करी रौरा साथे ले जे हमरा ना चाहिए फोन कौन कही हमरा सारे समाचार न बतिया कर रौरा से नहीं हर दोसर के बाटे जी औ लभारा बाजौना के नामे जमीन लिखत के माना जमीन लिखत रही हां जो 30 लाख के जमीन ले ले भाई ओकरा नामे लिखत रहिस का है सना गुलबनी का सपना अपना का देखो निया देख साच बताओ दिमाग पर खून चढ़ल बा त मारे लागम अभी हम मारे लागम अजी की रो का करतनी रो हमरा के कह के डरवाई मत हाट के एथी मत कराई में कुछ कइले ही नहीं के रो ऐसे से कहतनी हमरा के कतना सफाई देता रे अजी सफाई देवे में तोरा ले बेसी त साला 10 गो मर्डरो करे ओला अरे बाप रे बाप बताओ कौन है बताओ अभी तीन चप्पल बाजार वाली बाजी बता अरे दादा हम कैसे बताई जी के रौरा से कहला साहब रौरा बताई कि के कहला सा हई बिना माने मतलब कि आज तक कब हमरा के आंख नहीं की देखैले आज चप्पल से मारत तनी बताई रौरा के का हो गइल बाटे अभी
बचे हने बेरा ए बेरा कोई ना आयो बचाई माई अंधारी मोबाइल हमरे के ना जी बताई के कॉल साइज ने सब बात है हमरा क्या करता बा तोड़ मारो तनी डाटो तनी दोसर आतना कॉल रही दिन में हो सास के बतिया बोला हम ना तेरे ऊपरे- बेटा सुख से बानी के हमरा सवांग ठीक बैठे की सब हम अपन सुख से करत है आयो दादा आयो माई आयो माई आई हो बाबू और बती रे आयो दादा का बतिया तनी के करा से बतिया मैंने कॉल करने की रही के काट बोलला से और के काट दोसर कहले रही त हम ना मनती लेकिन हमार बहिन अपन आदमी कहले बन त हम तोरा के हम बताओ त अपन बहिन हां के बोला जी ज्योतिया ज्योति अरे खा काजी पे करो के ज्योति रे से होइसन ऐसन बात कहलिया हां उनका के बेटी लेखा माने नहीं चाहिए वो हमरा से निमने से बतियावा तड़ी इहो त ना बोल कि उनकरा हमरा में अन बन भइल क्यों जाके कुछ कहलिया आखिर काहे कहलिया जी वो अब तू जान माने कितना दिन से गुड़ खिलाओ तड़े बात छिपल बा आज को आयो भगवान हम ना जानत रहिनु कि लोग कहला नु कि भाई के पटीदार के तकलीफ हो गेला भाई के जमीन जगह किनाला तो हम तो अपन खुला दिल से बता देनी के बुचिर और भाई पैसा कमातन जगह जमीन लेनी है गाना गुड़िया बनवा लेनी आया उनका मन में इतना पाप घुस गेला कि आ के ऐसन झगड़ा लगा दिली बड़ी कि हमरा करो मुंह आए पे उतर रही झगड़ लगले बिया चली पूछवाई तो चल। अगर क्रिया खा दिए नु तब हम मानम नु कि हां सही कहले बाड़ी तोरा के अब वो अपन कर मरद के क्रिया खियावाई उनकर बेटा के क्रिया खियावाई अगर हम गलत होगा नु तो उनकर बेटा मरद मर जियो जान जाई हमरा की बात समझी जाननी कि ना तोरा के काट तो हम कटाई खातिर तैयार बनी जी जब हमरा में गलती नहीं के तब हम कटाई से मराई ढेर मत बोल दाब दम रटी ऐसे समाप्त और कीजिए बतावा हो दादा हम ना जाननी है चल। आज ही घरवा में जाती हमरा के ना ना चल पहले पूछो चल आए माई का